भाई सप्तमी के दिन मुंह खोली दुर्गा जी के तई ठीक बा। लेकिन भाई अकेला में मेला में काहे बताए तो जिलेबी खा खा दे। लेकिन हमने के सुमिरन गावे के बा देख ले सरोज ताको दरना दरना एक बार प्रेमवा से बोली दो ये भैया लोग राजा रामचंद्र भगवान की एक बार प्रेमवा से बोल बोल बोलाना राम जी के दूती अंजनी के पुत बाबा पवन सूत हनुमान के ओम जयंती मंगला काली भद्र काली का पालने दुर्गे क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वाधा नमस्तुते रमेश जय तुम देवी चामुंडा सर्वभूतातिहारिणे कालरात्रि नमस्तुते अपने हिंदू समाज में प्रथम पूजा गणेश जी के होला लेकिन लड़किया लोग आवेला बजावेला माई के बोलावेला ए संसार ए लोक के नाम का बा मृत्यु लोक जे लोक के ही नाम मृत्यु लोक बा तब सत्य का बा ए धरती पर सत्य मृत्यु ही बा बबुआ यदि सत्य मृत्यु बा ते दुनिया के आश्चर्य का बा जे हम बोलतानी जे रौरा ताकतानी रौरा चलतानी रौरा खातानी पियतानी रंग करतानी मोटा गइल बानी धनिक हो गइल बानी इहे आश्चर्य है प्राण निकलल ओके गुड्डू हाल चलो को ले चलो वो नाला पर समय से होई ते जय जयकार होई जैसे आज हम तारकेश्वर भैया के पिताश्री कुंजा राय बाबू कुंजा राय जी जहाँ भी उनका आत्मा बा परम धाम के प्राप्ति हो समय से भइल बा जय जयकार कइल जाता नचनियो नाची एकरा बाद एंजॉय भी कइल जाई लोग खूब भीतर से हंसी उई उई करी रात में काहे समय से भइल बा आई एक कुछ समय हो जाओ तो अभी गुड्डू हलचल के यदि प्राण छूट जाए हे भगवान बड़ा निमन जो कर रहे मर गई ठीक ना कइले हे भगवान ना
भला रहे बुरा रहे ठीक है रहे कुछ समय खराब लागेला हाँ। अभी लाइट जरता बुता देबो त खराब लागी लागी। अभी बुता देबो त खराब लागी लागी। अब 12 बजे दिन में ना बुतइबो तब खराब लागी हाँ तब कहता लाइट वो लड़का लोग आवेला बजावेला हाँ। माई के बुलावेला हाँ। कहला ए माई ए भाई तानी को न कर ए माई देरिया जय हो भाई आ, आ, दनरना, दरना। आवो ए भाई ए मो तनिको न कर मैया तेरिया आहो मैया एक बेरिया तनिको न कर ए माई तेरिया आहो मैया एक बेरिया तनिका तनिका लंगरा पफरन नजरिया आहो मैया एक बेरी हे माई लोथावा पफरना नजरिया आहो मैया एक बेरी कह दिया नहीं है अब जाता नु अब जाता नु ए जे भोजपुरी के मुर्गी बा कैसे बबुआ कैसे? आ लड़किया कहले पढ़नी न लिखनी ना पढ़नी न लिखनी न चल ही के लुरबा उखरल आवाज हमार मिलत नहीं सुरबा
आज हमर मिलत नहीं सुरबा आरे मंदिर के खोला न केवरिया मंदिर के खोला न केवरिया अरे मैया एक बेरिया तनिका लंगरा पे फेरना नजरिया नजरिया चगुन अहो मैया एक बेर लंगरा पे फेरना नजरिया अहो मैया एक बेरिया खोरिया चक भूपेंद्र राय भूपेंद्र बाबू और खोरिया चक की तरफ से 50 रुपए का पुरस्कार कौन रही बाबू जहाँ रही राजा बन के राज करी लड़का कल की भाई मंदिर के खोला मंदिर के खोला मंदिर के खोला न के मोरिया मैया एक बेरिया लंगरा पखेरा न नजरिया मैया एक बेरिया लंगरा पखेरा न नजरिया मैया एक बेरिया लंगरा पखेरा न नजरिया मैया एक बेरिया अब देखिए सुमिरन बड़ी शांति साधना के चीज है ऐसा ना कि बैठल बानी पूजा पर ध्यान बा भूजा वो पूजा ना संगोर हो जाएगी बोल बम करे जाता लो बोल बम में शंकर जी बैठल बड़े तरह से भेंट करे खातिर नाम लखपतिया करने कुतिया तरह से भेंट करे खातिर बोल बम में बैठल बड़े ना आज तक ले कौन भगवान के खोज ले बा क्योंकि भगवान दर्शन दे ले बड़े भेंट भइल बड़े ना आ भगवान के मन हो जाई तो तोरा के खोज ली सेबरी कहीं भगवान के खोजे गईली सेबरी क्या के स्वयं दर्शन दिहले प्रहलाद कहीं खोजे गईले स्वयं भगवान के दर्शन दिहले खम्मा फाड़ के दर्शन दे लेनु सुदामा जी कहीं कृष्ण भगवान के खोजे गईले स्वयं कृष्ण भगवान सुदामा के पास सहीले ना बबुआ हाँ जी एक लाइन में जी जय हिंद गणेश जी के सुमिरन बबुआ जय गणेश मंगल करना विघ्न हर गणराज एक दंत करी बार बदनाए माँ सीधी कर ममका सीधी कर ममका जी आज अब है गौरी के लाला माता रौरा पार्वती जी ए बाबा पिताजी डमरू हरे गौरी के लालाना माँ के सुमिरन में बुलाइले हरे गौरी के लालाना माँ के सुमिरन में गौरी के लालाना माँ के सुमिरन में बुलाइले
बुलाइले सुमिरन में बुलाइले सुमिरन में बुलाइले अरे सुमिरन में बुलाइले शुभ लाभ लाना माँ की सुमिरन में बुलाइले गौरी के लालाना माँ के सुमिरन में बुलाइले लड़का कहले कि मालिक देखी देवता देवी के बड़ाई कइल जाला आ देवता देवी के गड़ियावलो जाला लेकिन सुधार होला कब दोनों लोग के झगड़ा होला देवता दानव के झगड़ा देखला ही बानी देवता दानव के 10-10 हजार वर्ष तक ले झगड़ा होते रह जाला आ तब वो झंझट ना फड़ियाला राम जी के लगे लोग जाला कृष्ण जी के लगे लोग जाला शंकर जी के लगे लोग जाला तो राम जी के लगे सब लोग के सुनवाई होई राम जी के लगे केकर सुनवाई होई देवता के साधु के संत के इंसान के भगवान के ये लोग कनु राम जी के लगे सुनवाई हुई दानव को सुनवाई नानू हुई कृष्ण जी के लगे ये लोग कनु सुनवाई हुई दानव को सुनवाई नानू हुई लेकिन शंकर भगवान कैसन देवता है कैसन देवता लोग से लड़ाई करे खातिर भीड़ गईले काहे कि दानव के साथ है देवता लोग गलती कइले दानवे के पक्ष लेके आ देवता लोग के मारे चल दी हले 10,000 वर्ष तक ले सूर्य भगवान से झगड़ा कइले आ 10,000 वर्ष तक ले झगड़ा कइला के बाद सूर्य भगवान के अलोप करे के कसम खइले आ वे हनुमान भइले आ सूर्य जी के लील गइले हे मालिक आदि अनंत अपना बाबू से पूजई आदि अनंत अपना बाबू से पूजई आदि अनंत अपना बाबू से पूजई देवों में महादेव के बबुआ का होई देवों में महादेव शुभ लाभ लला नवाज सुमिरन में वो लाइला हो शुभ लाभ ललाना माँ की सुमिरन में वो एगो हनुमान जी के सुमिरन गावल जाला ये हमनी के नियम अनुसार सुमिरन होला पुरनिया चाचा त आनंद से सुनेले आ कुछ जे नौजवान तनी और झुक गई बड़े जैसे 40 क्रॉस कर गई बा उ लोग भी तनी भी मन से सुनेला लेकिन नौजवान लोग मजबूरी में सुनेला काहे मजबूरी वो लोग के का बा उ लोग सोचेला व्यास जी सुमिरन गावत रे जले सुमिरन उराई ना तब ले नचनिया आई ना जब ले आई ना तब लोग कही है मजबूरी बा कि हल्ला गुदाल लोग तनको करेला लोग केहू हल्ला करता काहे के भाई कतनो हल्ला करबो सुमिरन में होई उ लोग मजबूरी में सुनला कि जले सुमिरन उराई ना आ तले नचनिया आई ना तब ले हमने के छिलाई हनुमान जी के बड़ी अच्छा एगो भाव है पुरान हिंदी फिल्म की
मेरे जिंदगी के मालिक जरा दिल पे हाथ रखना, तेरे आने की खुशी में कहीं मेरा दम निकल न जाए जाए जाए। गुरु जी जरा ध्यान दीजिएगा, आप लोग भी जरा बात को पकड़िएगा। सीता माता हनुमान जी से कल की हे हनुमान धन्य धन्य कहली कहली धन्य धन्य कहली कहली धन्य धन्य कहली तोरा आवे के पलान के तहरा आवे के पलान के मतौपुर के गामा राय जी के तरफ से पुरस्कार पर प्रणाम बा। धन्य धन्य कहली आवे के पलान के आ खुशी बारी जान की चिन्ह हानु मान के खुशी बारी जान की माँ चिन्ह हानु मान के धन्य धन्य कहली तहरा आवे के पलान के धन्य धन्य कहली आवे के पलान के अरे आवे के पलान के खुशी बार जान की चिन्ह हानु मान के खुशी बारी जान की माँ चिन्ह के हानु मान कैसन योजना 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 राम जी बनवले कैसन योजना राम जी बनवले सही योजन दूर एगो भक्त के भेजवले 4
500 कोस दूरी एगो भक्त के भेजवले वरदान देते बारी आशीष दी ननिधि के दाता और सबर दिन जान के माता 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 वरदान देत बाड़ी ए लंगरा नदान के ए भक्ति नदान के खुशी बारी जानकी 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 चिन्हे हानो खुशी बारी जानकी चिन्हे हानो कहली कहली रे कहली धन धान कहली कहली अब के पलान के खुशी बारी जान की चिन्हानु मान के खुशी बारी जान की चिन्हानु मान के खुशी बारी जान की खुशी बारी जान की खुशी बारी जान की चिन्हानु मान के और जय बोल के बबुआ कैसे कि मेरे राम जी से जिसका भी संबंध है मेरे राम जी से जिसका भी संबंध है उसके जीवन में आनंद ही आनंद मेरे राम जी से जिसका भी संबंध है उसका जीवन में उसका भी संबंध है उसके जीवन में आनंद ही आनंद है मेरे राम जी से जिसका भी संबंध है उसका जीवन में आनंद ही आनंद उसको जीवन में आनंद ही आनंद है उसको जीवन में आनंद ही आनंद है उसको जीवन में आनंद ही आनंद है उसको जीवन में आनंद ही आनंद उसको जीवन में आनंद ही आनंद है उसको जीवन में आनंद ही आनंद है उसको जीवन में आनंद ही आनंद है उसको जीवन में आनंद ही आनंद मेरे श्याम जी से मेरे श्याम जी से मेरे श्याम जी से जिसका भी संबंध है उसके जीवन में आनंद ही आनंद है मेरे श्याम जी से जिसका भी संबंध है उसका जीवन में मेरे श्याम जी से जिसका भी संबंध है रामचंद्र की जय। माइक के डम